औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम एंड वेलकम टू माय चैनल। दोस्तों, आज की इस वीडियो में हम नावल के जो बेसिक एलिमेंट्स है इसके हवाले से सीखेंगे। जो मोस्ट इम्पॉर्टेंट एलिमेंट्स है नावल के वो तो तादाद में ज़्यादा है, लेकिन मैं कोशिश करूँगा कि ज़्यादा से ज़्यादा इसमें जो मोस्ट इम्पॉर्टेंट है वो मैं आपके साथ शेयर कर लूँ। तो सबसे पहले नंबर पर जो है वो है थीम। Theme refers to the story of the novel. It is also called the central idea or topic. Each writer wants to communicate to his/her readers a message through his writing. That message is called theme. There may be more than one theme in a novel. These themes may be love, revenge, war, death, greed, prejudice, materialism, colonialism, etc. यानी थीम से मुराद नावल की कहानी या मरकज़ी ख़याल है। हर एक राइटर के दिमाग में एक पैगाम होता है जो वो अपने रीडर्स को पहुंचाना चाहता है, और उसी मैसेज को हम थीम कहते हैं। ये थीम्स जिस तरह के मैंने इसमें आपको बता दिए मुख्तलिफ हो सकते हैं। प्यार मोहब्बत के मुतालिक है, इस तरीके से इंतकाम है, वॉर है, मौत है, मटेरियलिज़म है, ग्रीड है। तो ये थीम्स जो है ये हो सकते हैं। नेक्स्ट जो अहम एलिमेंट है वो है करेक्टराइजेशन। करेक्टराइजेशन किसे कहते हैं? करेक्टराइजेशन रेफर्स टू द पर्सन्स और एनिमल्स that play some role in the novel. The characters may vary in novels. The main character around which the whole story revolves is called a hero or protagonist. The protagonist represents goodness. The person who is against protagonist is called antagonist. Antagonist is the representative of evil. Antagonist is also called a villain. The characters that do not change throughout the story are called flat characters. And the characters that change from start to the end and sometimes surprise the readers are called round characters. यानी नावल में जो लोग या जो एनिमल्स भी उसमें हो सकते हैं, जो रोल्स वो अदा करते हैं, उसको हम कहते हैं कैरेक्टर्स। ये कैरेक्टर्स जो है ये तादाद में मुख्तलिफ हो सकते हैं, यानी कम और ज़्यादा हो सकते हैं। सबसे अहम किरदार जिसके गिर्द पूरी कहानी घूमती है उसको हम हीरो कहते हैं या प्रोटैगनिस्ट कहते हैं, और जो हीरो के ख़िलाफ़ लड़ता है उसको हम विलन कहते हैं। इस तरीके से कुछ कैरेक्टर्स जो है वो थ्रू आउट द प्ले वो चेंज नहीं होते, ऐसे कैरेक्टर्स को हम कहते हैं फ्लैट कैरेक्टर्स। और जो कैरेक्टर्स शुरू से आखिर तक तब्दील होते रहते हैं उसको हम कहते हैं राउंड कैरेक्टर्स। अच्छा जी, नंबर थर्ड जो पॉइंट है वो है प्लॉट। प्लॉट रेफर्स टू द कनेक्शन ऑफ डिफरेंट इवेंट्स. When different events are connected through cause and effect relationship, it is called plot. यानी प्लाट किसे कहते हैं? प्लाट मुख्तलिफ़ वाक़यात को काज एंड इफ़ेक्ट्स के ज़रिए से उसको जब हम इकट्ठा करते हैं तो उसको हम कहते हैं प्लाट। प्लाट को आसानी के लिए आप इस ग्राफ से समझ सकते हैं। एक्सपोजिशन है, राइजिंग एक्शन है, क्लाइमेक्स है, फॉलिंग एक्शन है, डिनोमिन है और रेजोल्यूशन या हम इसको कहते हैं। तो एक्सपोजिशन में हमें सेटिंग का पता चलता है और इसका भी हमें पता चल जाता है कि इसके अंदर कौन कौन से कैरेक्टर्स जो है वो काम करने वाले हैं, उसको एक्सपोज किया जाता है। राइजिंग एक्शन में चूँकि जिस तरह हम जानते हैं, नेक्स्ट जो हमारा पॉइंट है वो कॉन्फ्लिक्ट है। हर एक नावल में, हर एक स्टोरी में कोई ना कोई तनाज़ा चलता रहता है, कोई एक कन्फ्लिक्ट उसमें पाया जाता है। तो वो कन्फ्लिक्ट जो है वो राइजिंग एक्शन में हमें पता चलता है। यहाँ पर वो झगड़ा जो है वो या तनाज़ा वो शुरू हो जाता है और आहिस्ता आहिस्ता आगे की तरफ बढ़ता है और वो फिर जाकर अपनी उरूज तक पहुँचता है, जिसको हम कहते हैं क्लाइमैक्स।
پھر کلائمیکس کے بعد اس مسئلے کو حل کیا جاتا ہے جس کو ہم کہتے ہیں فالنگ ایکشن، اور پھر آخری جو سٹیج ہے پلاٹ کا اس کو ہم کہتے ہیں ریزولوشن یا ڈینوما، اور اس میں جو تنازع ہے وہ مکمل طور پر حل ہو جاتا ہے۔ اچھا جی، نیکسٹ جو ہمارا پوائنٹ ہے وہ ہے کانفلکٹ۔ تو کانفلکٹ کسے کہتے ہیں؟ Conflict refers to a tension or struggle against which the protagonist fights. In each and every story, there must be a conflict. It is the struggle between the opposite forces, and it should be noted that it makes the story interesting. ہر ایک ناول اور ہر ایک سٹوری میں کوئی نہ کوئی تنازع ہوتا ہے، اس کے بغیر کوئی ناول یا سٹوری نہیں بن سکتی۔ یہ تنازع یا یہ ٹینشن یا یہ کانفلکٹ انسان کا ایک انسان کے ساتھ یا انسان کا فطرت کے ساتھ یا اپنے ساتھ یا معاشرے کے ساتھ یا کسی ادارے کے ساتھ ہو سکتا ہے۔ تو یہ تھا کانفلکٹ۔ نیکسٹ جو پوائنٹ ہے وہ ہے سیٹنگ۔ اٹ ریفرس ٹو the background or place where the action of the story takes place. In it, places, time, climate, weather and lifestyle are included. یعنی سیٹنگ سے ہمیں پلے کا پتہ چلتا ہے، تھیم کا اندازہ بھی ہم اسی سیٹنگ سے لگا سکتے ہیں۔ اگر دیہات اور شہر ہو یا بیل بکریاں اور موٹر گاڑیاں نظر آ جائیں تو ہمیں پتہ چلتا ہے کہ یہ کہانی امیر اور غریب کے حوالے سے ہے۔ تو یہ تھا سیٹنگ، اور سیٹنگ کے بعد نیکسٹ جو پوائنٹ ہے وہ ہے پوائنٹ آف ویو۔ پوائنٹ آف ویو کسے کہتے ہیں؟ اٹ ریفرس ٹو the perspective from which a story is told. A writer can tell a story from one of the three perspectives. تو یہ ایک پوائنٹ آف ویو ہے، جس طریقے سے یہ رائٹر ہمیں کہانی سناتا ہے تو اس کے لیے مین 3 طریقے ہیں۔ سب سے پہلے نمبر پر ہے فرسٹ پرسن۔ In this way the writer uses I or we pronoun. In it, one of the character tells the story. یعنی فرسٹ پرسن میں جو ایک کریکٹر ہوتا ہے وہ ہمیں کہانی بتاتا ہے۔ اور نیکسٹ جو ہے وہ ہے سیکنڈ پرسن۔ In this way, the writer uses the pronoun you or your. This kind of point of view is very rare or less common in novels. تھرڈ جو ہے وہ ہے تھرڈ پرسن۔ In it, the author is narrating the story. اس میں جو مصنف ہوتا ہے وہ خود ہمیں کہانی سناتا ہے about the characters and refers to them with the third person pronouns he or she. For example, when he is expressing his views about a character, he can use such kind of sentences, that is, he was sleeping, he was eating, he was hungry. اچھا، اب اس تھرڈ پرسن کے جو ہے وہ الگ 2 قسمیں ہیں۔ ایک ہے تھرڈ پرسن اومنیسینٹ، یعنی اس سے کیا مراد ہے؟ In it the narrator knows everything about the story and about every character. یعنی اس میں جو بیان کرنے والا ہے، جو مصنف ہے، اس کو پوری کہانی کا پتہ ہوتا ہے اور ہر ایک کیریکٹرز کے حوالے سے وہ ہمیں بتاتا ہے۔ اس کا جو سیکنڈ ٹائپ ہے وہ ہے تھرڈ پرسن لمیٹڈ۔ ایز دا نیم سجیسٹس، ان ایٹ the writer sticks closely to one character but remains in the third person. اس میں رائٹر کیا کرتا ہے؟ وہ صرف ایک کریکٹر کے ساتھ جو ہے وہ سٹک ہو جاتا ہے اور اسی کے متعلق ہمیں زیادہ معلومات جو ہے وہ فراہم کرتا ہے۔ اچھا جی، نیکسٹ جو اہم پوائنٹ ہے وہ ہے سٹائل اور لینگویج۔ تو اٹ ریفرس ٹو how the work is presented on the stage. Different stories have different styles and tones. The author's word choice, sentence structure, figurative language establishes mood
images and meaning in the text. اب جو کامیڈیز ہے ظاہری بات ہے اس کا جو سٹائل ہوگا وہ الگ ہوگا، وہ ٹریجڈی سے بالکل الگ ہوگا، اور اس کی جو ٹون ہے وہ بھی ٹریجڈی کے ٹون سے جو ہے وہ الگ ہوگی. یعنی کامیڈی میں سٹائل لائٹ ٹون کا ہوگا، اور ٹریجڈیز کو گرینڈ سٹائل میں لکھتے ہیں، اس کا ٹون جو ہے وہ سیریس ہوگا، اس کے الفاظ جو ہے وہ بھی مختلف ہوں گے، وہ کچھ خاص ہوں گے. تو دوستو یہ تھا آج کا ہمارا ٹاپک. امید ہے آپ کو اس کی سمجھ آ گئی ہوگی. کسی بھی جگہ پر آپ کا کوئی سوال ہو تو آپ کمنٹ میں ضرور پوچھیے گا، انشاءاللہ میں آپ کو جواب دوں گا. تھینک یو فار واچنگ. اللہ حافظ.